जय जोहार संगवारी हो, मैं हरंव तुंहर मन के कटप्पा मामा। मैं शुरुआत कर दे। खात खात बनावत हे। त तैं शुरुआत कर दे रहे, त मैं तो अभी देखात हंव ना। मोला लाके खवाइस हे डेयरी मिल्क। अपन खाए बर निकाले रहे, तेला अपन झड़क दिस। अउ खाए बहुत सारा, बहुत सारा नहीं। ऐसे मैं तो ज्यादा खाओं नहीं, लेकिन दो ठो लेके आए रहे। मन करिस खाए। नहीं तो मोला इतना अच्छा नहीं, मोला 5 स्टार। बहुत खाए। 5 स्टार। वो रो रो के पागल कर दे। तो मैं गे रहेंव संगवारी बस स्टैंड, त डेयरी मिल्क लेके आए रहेंव, अउ एक बार खाए चिंटू बर, अगर ओला नहीं मिलही तो रो रो के सब झन ला परेशान कर दिही। एती बर बना ऐसे पापा ओकर बर लेके आ रहिस हवय। भांटा अउ मूली हे ना। इसलिए बस लेके आ रहिस हवय। अउ भुट्टा भी लेके आ रहिस हवय। हाँ, भुट्टा महूं खाए। मैं नहीं खाए। काबर? पिराथे पेट। पेट पिराए। दाना वाला सब्जी नहीं खाए। अभी बंद हे भांटा, टमाटर अउ मिर्ची भी बीज रहिथे ना दाना, तो वो नहीं खा, मतलब कुछ खात नहीं हे, बस आलू, दाल अउ ऐसे कुछ कुछ खात हे। चटनी बना के घर। चटनी, दाल, मतलब दाल ज्यादा खात हे अभी, हे ना? दाल भात खाओ, हरी के गुण गाओ। अउ पानी हल्का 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 गिरत हे, जैसे कि मैं मतलब बादल दिखाए रहे हंव, बादल करे के लेकिन अब फिर स्टार्ट हो गया संगवारी हो। अभी स्टार्ट, एती बर चिंटू मग्न हवय अपन एमा, त मोला लगत हवय गर्मी। ए बार गरमात हवय। घूम के आथे, है ना, दिन भर ओती बर गर्मी मा, अउ तहाँ फिर पसीना पसीना हो जाता, मोला गर्मी लगत हे भाई, मोला गर्मी लगत हे, ये कौन सी बात है? हाँ, हवा चलत रहिथे, ए पार गरम नहीं, ए पार देख पंखा उंखा कुछ नहीं हे, त ए पार गरमात हे। ऊपर लगवा दे तो अउ पंखा। काहे गैस भी जलत हे, तेखर वजह से ए पार गरम हवा। देख, मुझे पर, जा, देख, जा, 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 हाँ। चॉकलेट बर गे हे। मैं पन्नी ले मेर खा के फेंके हंव संगवारी हो, तो जान डरे हे। अउ ये देखो। क्या हुआ चिंटू? ये देखो ना, ये देखा, तो चॉकलेट को खा दिया, ये देखो। मैं खाया बेटा। तुमने निकाल खाया तो मैं अकेले अकेले खा रहा था चॉकलेट को। अकेले अकेले, अकेले अकेले नहीं खाया मैं। अकेले अकेले खाया है। अकेले अकेले नहीं खाया हूँ मैं, मामी को भी दिया हूँ। तुम तो खा लिया इसको। नहीं खाया हूँ चिंटू, सच में। आज दोबारा दिया चला गया। मेरे को क्या पता। चलो और लेके आएंगे तो। आप तो खाए हो ना, बाबूजी लेके आए थे उसको। ऐसे वाला है, रखा हूँ मैं, और है, उसको सवेरे खाएंगे। सवेरे मिलेगा, अभी नहीं मिलेगा, इधर आओ। तो संगवारी हो, फ्रिज खोले लागे हवय। हाँ। हाँ, मैंने खा लिया निकाल के। आप भी खाओगे क्या? आपको खाना है क्या, बताओ। आओ ना, मैं दे रहा हूँ आपको। ये यहाँ पे है। चॉकलेट का छिलकी तुमने खाया, अब कैसे करें? हम कैसे करेंगे? अब खाओगे? ये दे दे जी। मोर बेटा चॉकलेट नहीं, जैसे मामा चल मैं चॉकलेट दूँ, मैं तो नहीं खाई, मुझे क्यों मारते हो बताओ? हाँ। मैं तो आपके लिए चॉकलेट रखती हूँ। दे वाला। तो सुनो। मेरे को दोगे ना चिंटू? नहीं, कभी नहीं देंगे। अकेले अकेले नहीं खाता ना। देखा संगवारी हो, जान डरिस हवय, वो ह मत देखे कि मैं पन्नी ला वो जगह एकदम लुको फेंके रहे, लेकिन पता नहीं कैसे हुआ वो जगह जाके जान डरिस हवय। कम दिमाग नहीं है, बहुत तेज दिमाग है, तेज है ना, तेज दिमाग के। अब किसको किसको देगा बता, किसको किसको देगा चॉकलेट? मामी और मामा को। मामा को नहीं देना, मामा खा लिया है, मामी को बस देना। हाँ, मामी को दूंगा, मामा को नहीं दूंगा। लतिया दिस मोला रे। तो ये देती बर आगे हे दौड़त हे, नई जान कइसे। नहीं खाया हूँ मैं। मैं ऐसे वाला चॉकलेट तुमको नहीं दूंगा। दे दो ना। नहीं दूंगा। प्लीज, प्लीज दे दो गाइस। तो तुमने बहुत ज्यादा खा लिया। मैं तो खाया ही नहीं हूँ अभी, दे दो ना। ये पानी पियो के पानी? पानी नहीं पीऊंगा, चॉकलेट खाऊंगा। चॉकलेट ठंडा ठंडा चॉकलेट। ठंडा ठंडा वाला। नहीं खाते, तबीयत खराब हो जाता है बोल रहे। तुम नहीं खाते इसको, ये तो पानी चाहिए वाला। दो मैं फाड़ दूँ। देखत हे, खुशी के मारे नाचे लगिस। कौन कौन खाएगा इसको? मैं और मामी। और मामा को? मामा को नहीं देंगे। दे देंगे। दो ना, छोटा सा दे देंगे बेटा, मामा तो लेके आए हैं ना आपके लिए। छोटा सा दे देंगे। ओके, देंगे बोल दे। ओके, देंगे। ले लेना। ले लेना। चलो। ये लो बड़ा सा, इसको मैं और मामा खाएंगे, ठीक है? तोड़ तोड़ के खा लो। खा लो, अब बड़ा बड़ा खा लो, अब बड़े हो ना। मिल गे संगवारी हो छोटे से। अब नहीं रोना बोल दे। कभी नहीं रोना। Thank you. तब आप मन से थोड़ा देर बाद मिलबो संगवारी हो, है ना? बाय बोलो चिंटू, बाय बोलो, बाय। बाय। तो ये दे संगवारी हो, तुम्हर मामी ह सबेरे के चावल, मतलब खाना बचे रहिस हवय, तेखर का बनाबे? मोटा रोटी। अंगाकर रोटी, मोटा रोटी बनाही संगवारी हो, जेला सबेरे खाबो, रात के रख दे रहिबो ढक के, त अभी ये खाबे। ता? आओ तो, ऐसे भी छोटे छोटे सब खाई तो खत्म। पहले इसने बनावय त हमन खाना भी खा डरे रहन ना, त अम्मा रात के बनावय, त टीवी देखत देखत ना खा देत रहेन संगवारी हो। हमन ह बिकट मोटा रोटी, चावल आटा वो दिन पिसवा के लाए रहे तेन। एखर चीला बनाबे त बिहनिया। चीला। चीला खाते। हाँ, लेट में उठा जब ना, जब पापा के ऐसे सुबह बने नहीं का, सुबह के चार ठन सब्जी हो जाथे, दाल, फिर दू तीन ठन सब्जी ऐसे हो जाथे, फिर चावल, फिर रोटी, फिर पापा बर दलिया, बिकट कन हो जाथे सुबह। काहे बाबू जल्दी स्कूल जाथे ना? पानी देना जी मोला एक लोटा। ठीक है। चूल्हा जला ले को एक रखो। जल्दी उठबो। ओइसने कहिथन संगवारी हो, सबेरे अउ ज्यादा नींद लगथे त खुले कस नहीं करे। बढ़िया से ओला एकदम मिला लिही अउ सान लिही। दू तीन ठन बन जाही। दू ठा बन जाही। तीन ठा काबर बनाबे, दुए ठी बनाबे, ज्यादा अकन मत बनाबे। हाँ, अउ ज्यादा मोटा हो जाथे, तहाँ तीर तीर के खाथे अउ बीच के बचा लेथे, होशियार है। तैसे। तीर तीर के ज्यादा अच्छा लगथे, कुर्रुम कुर्रुम बढ़िया लगथे संगवारी हो। हाँ, तो पतला पतला फिर बना देता हूँ। हाँ, पतला ही पतला बनाबे। अउ पताल के चटनी पीस देबे। अउ सब्जी? तो सब्जियों में खा, उहू में खा। तो स्वाद ज्यादा है। या, तो स्वादे बर तो आदमी खाथे, का बिन स्वाद के खातिस? तो एदे संगवारी हो, रोटी भी मैं चढ़ा दी हूँ एक साइड, एदे पकत हे, अउ एती बर एदे पैना भी भर दिया हूँ। अउ सब्जी तो एती मोर बन के हो गए तैयार। अउ एक ठो अउ रोटी एदे बचे हेवय, तेला मैं एदे एहू ल बना के रखनी हवं, सीधा सेके के देरी हेवय। त ऐसे काज ही पहले, ओखर बाद फिर ओला सेकनी हवं। धीमी आंच कर दिया हूँ, कम फ्लेम में अपन पकत रही है, नहीं तो फिर ज्यादा में रही ना तो जर जाथे, तेखर ले धीरे धीरे पकी है। तो मैं आ गया संगवारी हो टमाटर निकाले बर, काबर की चटनी में ही रोटी ल खाबे तो अच्छा लगथे, है ना? और धनिया, धनिया पत्ती, अब मैं निकाल लेथंव टमाटर, फिर आप मन ला दिखावत हूँ। एदे संगवारी हो निकाल लिया हो टमाटर, हाथ में पकड़त नहीं बनत रहिस हे त मोबाइल ला बंद करके। अउ बाबू ओती बर पानी भरत हवय, पानी थोड़ा से गिर गे हवय, अंगना फिलाव पानी गिरे हवय संगवारी हो। अउ एती बर रोटी थपोट डरे हे नानू ह, अउ वो एक ठा चढ़े हे। अउ मैं छोटे जार ला निकाल के बछड़े हंव, त अतका कन टमाटर ले हंव, चार पांच ठन। दू ठन हो जाही। चटनी हे, चटनी खाही हे। चटनी हे, चटनी खाही। कहा अउ धनिया नहीं ना, अउ धनिया ना। अउ कहा तो ही देख तो पहली। अउ मिर्चा ज्यादा होही ना, चाट के खाए बर के मिर्चा सूखू हे। मोटा रोटी अउ पताल के चटनी गरम गरम बढ़िया लागथे। अउ बरसात के दिन के। अउ पानी गिरत हे। धो देबे ओला। जाना ना, ना पानी। धुलो नहीं। मग्गा में लाथा पानी। तो खाना तो बन गे हवय, त खाना थोड़ा सा कम बनाए हे। अउ जित्तू भी आवत हे संगवारी हो। आप चॉकलेट रोल तुम खा लिए ना? आप खाए हो। आप खाए हो, आते बारा। आप खाए हो, आते आना। ते तो संगवारी हो, चटनी पिसा गे, मिक्सी में पीसे हवं। तो एती बरे रोटी भी सेका गे, तो मैं दे देथंव, गरम गरम खाही हमन ह। अब एक ठो बचे हे, ओला बना लेथंव। आओ संगवारी हो, गरम गरम रोटी के आनंद लो। हम तो लेवत हन, अउ आप मन भी लेवा, है ना जी? तो चला, मैं खा लेथंव थोड़ा से। त संगवारी हो, आज मोर साले साहब के जन्मदिन हरे, संदीप गंधर्व। त ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओकरो हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। अपन मया दुलार अइसने बनाए रखा संगवारी हो। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।